जो आज पहली बार आए हैं, वो एक बार हाथ खड़ा करियो, कौन कौन है? इन्हें पहले सुन लिया? बाबा तो मिल रहे हैं, कद मिले? और आपने पहले सुन रहा? अच्छा, ओम शांति। देखो, आप 11 हो जो पहली बार आए, और आप टोटल हाँ 50। बाहर भी बैठे, अंदर भी बैठे। 50 में ते हम 11 तो नए, और हम 40 पुराने, है ना? 11 ने समझाण खातर हम 40 आए हैं। ऊं देख्या जा तो थारे ऊपर शान तो इसा टेक दिया हमने, अक थामने चार बार म्हारे घर आणा चाहिए। हम थारे 10 खातर 40 आए, तो चार गुणा नहीं हो गए हम? तो थाम चार बार आओ जब 40 हो, कै तो थाम 30 और ल्यांदे तो बराबर हो जांदे। एक के बांडा एक तो आवे। तो या चीज, और फिर एक फर्क और भी है। हम बाहर ते बस में बैठ के आए, थाम आड़े की आड़े पाई आए, है ना? हम भाड़ा लाके आए, थारा किमे नहीं लाग्या, ठीक है ना? थाम 1.5 घंटे का टाइम काढ़ के आए, हम 5 घंटा का टाइम काढ़ के आए, क्योंकि आए भी, जावा भी गए, और फिर आड़े जो सुनाण का टाइम लागे वो। और एक फर्क और, हम बोलां अर थाम चुपचाप बैठे। चुपचाप बैठणे आदमी तो ऊँघ भी ले बीच में, और किते भी बुद्धि चली जा, चक्कर काट सके है, क्योंकि सुणन आला उलगा हो है। लेकिन आड़े बैठ के जो सुणावेगा, वो के ऊँघ सके? वो नहीं ऊँघ सकता। और किते बुद्धि भी नहीं जा सकती, नहीं तो फिर सुणाओगा के? तो कितने फर्क हैं आप में और म्हारे में। और इस दुनिया में आज के टाइम पर कोई भी किसे खातर ऊए किम्मे नहीं करता। आपके बालक अगर आप तई नमस्ते भी करें हैं ना, तो न्यू सोचेंगे, मैंने नमस्ते करी थी तो आज मेरी पसंद की सब्जी बनावे मम्मी। प्यार ते भी बोलेंगे तो न्यू सोचेंगे, इसका भी बदले में किमे ले ल्यां। पति आपने जब प्यार प्यार ते बोलेगा तो इसका मतलब किमे न किमे गरज है, जब बोले। ऊए कोई कोन बोले। सासू अगर सरावे है कि आज तो बहू बहुत बढ़िया सब्जी बनाई, इसका मतलब किमे न किमे चाहिएगा, सांझ तई बेरा पाट लेगा। कौन किस बल बात करे है, आपां ने बेरा पड़ जाए। लेकिन इस टाइम पे जब जिसने अपने कहा, वह भी गरज ना होगी तो सीधा मुंह बात कोन करें, गरज होगी तो प्यारे प्यारे और मीठे मीठे बोलेंगे, फिर तो रसगुल्ला बरगे हो जाए। इसे टाइम पे म्हारा आप तै कोई कनेक्शन नहीं, लेकिन हम आप खातर आए, निस्वार्थ रूप तै आए। ना तो मैं आपकी नणंद अक आप पील देओगे मन्ने, ना आड़े की छोरी अक थम मान करोगे, ना हम गाड़ी ले रहे उसका थम भाड़ा दो, ना हम टाइम खर्च करके आए उसके बदले में आप पे किमे लो। तो सोचण की बात तो है भाई, इस दुनिया में जबकि गरज बिना कोई आदमी किमे करता ही नहीं। घर के जिसके तुम 24 घंटे लागे रहो, वह भी नहीं करते, तो फिर ये क्यों आए निस्वार्थ रूप से? कारण तो होगा ना किमे न किमे। कै तो किमे न किमे स्वार्थ है, बेरा नहीं पड़ता। और कै निस्वार्थ रूप ते आए हैं तो भाई महान आदमी होंगे, कोई महान लक्ष्य होगा जब लेके आए। तो ईब इतनी देर ते जो ये माता सुनाऊं थी आपने, इन्नै आपणा रोणा नहीं रोया। मैं बहुत दुखी, मैं बहुत काली, मेरे गैल या बणी। नहीं तो आजकल जिसके धोरै भी चले जावां, अगला ही का दुख कोनी सामझता, बात करण लाग जावां जो, क्योंकि दुखां ते सिवा किमे है नहीं, दुखां के खाए पड़े हैं सब लोग। इब अनजान धोरै जाओगे तो एकदम ते तो अपनी बात आप आगे क्यूकर बता दे, क्योंकि भरोसा कोनी होंदा। अर जब भरोसा करके बता भी दोगे ना किसे तै, तो चार दिन पाछे वो भरोसा टूट जाएगा, फिर दूना दुख और होगा। क्योंकि न्यू हो जाएगा, इससे बढ़िया तो ना ही बतांदे तो ठीक था, आप रो ले आदमी। क्योंकि वो टूटदी भी वार कोनी लागदी। आजकल पापड़ की ढाल टूट जाए, जमाए कति सस्ती चीज हो रही है। किसी का भरोसा तोड़ना बहुत आसान है, बनाना तो बहुत मुश्किल हो। उम्र लाग जा भरोसा बनाने में, पर तोड़ दिया नहीं कि मिनट लागे। तो या चीज, क्योंकि जब देखो, जब थारी औलाद थारा भरोसा तोड़ दे है, तो फिर और किसके ऊपर के करा जा सके? जिन खातर जो थमने अपने हाड़ मांस ते पैदा करे हैं, बाहर ते कोनी आए, खून भी थारा चूस रहे हैं, मांस भी थारा ही ले रहे हैं, थारा ही में तो बने हैं। और उसके बाद 24 घंटे उन खातर लागे रहो हो। और बुढ़ापे तई जितने बड़े होंदे जावें, थाम ही डरदे जाओ। बालक पांचवी क्लास में है तो थोड़ा डर लागेगा, 10वीं में होवेगा तो थोड़ा और फालतू डर लागेगा, बीए करते चले जाओगे तो और घणे डरोगे, उसका ब्याह होया पाछा और घणा डर लागेगा, और यो डर थारा बढ़दा ही चला जाएगा। नहीं तो सोचण की बात है, जिस खातर थम लागे रहो हो, थमने किमे थोड़ी लिया है उन पे, थमने दिया ही दिया तो है, और फिर भी डरो भी थाम ही। तो या गुंडागर्दी नहीं है, ऊं देख्या जा तो। इसते फालतू विश्वासघात और के होगा माँ बाप के गैल? लेकिन ईब वो टाइम है, तो पहले तो यो ही क्लियर कर दूं, हम आप धोरै आए क्यों? भगवान देखो सारी दुनिया का बाप है और एक है। इस टाइम जब किसे पे कोई भरोसा नहीं कर सकता ना, तो परमात्मा आवे है धरती पे। न्यू कह और कोई बरतन के लायक रह ही कोनी रहा, उन तै उम्मीद छोड़ दो, क्योंकि जितनी उम्मीद राखोगे उतना ही दर्द घणा होगा। जब वे टूटेंगी तो बहुत दर्द होगा। जां तै न्यू कहे उन तै राखो ही ना थाम, इसे पर राखो जो थारी उम्मीद ने तोड़े ना कदे भी। भरोसा करे तो फिर इसे ही पर करे, नहीं तो आजकल की लव मैरिज वर्गा काम हो जाए। पहला छोरी ने बहका के ले जा और फिर साल एक भर आके न फिर उसके इसे हाड तोड़ने शुरू करें, वा किते जोगी भी ना रहे, फिर उसने फांसी ये खानी पड़े। तो ये इसा हाल हो रहा है आजकल। तो ईब भगवान आया धरती पर, न्यू कहे थाम मेरे पर भरोसा कर सको 100%, क्योंकि ऊं भी जब तै पढ़ना सीख्या ने और जब तै सुनना सीख्या, सब लोग एक बात जमा सही कहवे हैं कि भगवान पर भरोसा करना चाहिए। किसी ने कही थी पति पर भरोसा करना चाहिए या सासू ससुरां पर करना चाहिए, दोस्तां पर करना चाहिए? ना, ट्रस्ट इन गॉड कही, एक भगवान में ही भरोसा करना चाहिए। ये भगवान का इब ताईं बेरा कोनी था भरोसा के करे। एक कहवे है हनुमान है भगवान, दूसरा कहे है राम है, तीसरा कहे है कृष्ण है, चौथा कहे है देवी है, पांचवा कहे है शंकर है, कोई कहवे है ना सारे ही में है, सारे ही है। कोई कहे है 24 अवतार लिए, कोई कहे आत्मा ही परमात्मा हो जा है। तो भाई क्यां पे भरोसा करे? पहला तो क्लियर है कोनी सै कुण सा, भरोसा की बात तो जब आओगी। तो भगवान ने आके बताई, मैं हूं, क्लियर कट। और इसी निशानी भी बताई कि हम सोचण पर मजबूर हो गए कि बात तो बिल्कुल सही है। बताई के परमात्मा ने कि जो किसी ने पैदा करा है, जिसका इसा शरीर है ना थारा बरगा, वो भगवान नहीं हो सकता। बात भी सही लागी, क्योंकि जो किसी ने पैदा ही करा है, उसके तो माँ बाप भी होंगे। ये वो और दुनिया का माँ बाप तो हो सके है, अपने माँ बापां का बाबू क्यूकर होगा वो? उनका तो बालक रहेगा। इब कृष्ण है, वो दुनिया खातर किम्मे बन जाओ, पर देवकी अर यशोदा का बाबू थोड़ी हो सके श्री कृष्ण, बालक रहेगा उनका तो। तो बात भी समझ में आई भाई। और फिर यो शरीर जिसने मिला है, यो तो खत्म भी होगा। आज ताईं एक भी आदमी इसा बताओ जिसका इसा शरीर हो अर जो इब ताईं जिंदा ए हो, मरया ही ना हो। सारे मरे हैं, कोई छोटा कोई बड़ा। या चीज अलग बात है कि ले 110 साल भी उम्र हो जा अर 10 साल का भी मर जा, लेकिन मरे तो वे सारे। तो जो मरे जागा वो कड़े का अमरनाथ होया? भगवान तो अमरनाथ है। तो उसने बताई कि जिसका भी शरीर दिखे, जिसके भी माँ बाप हैं, जिसने भी पालन पोषण करवाया है, वो भगवान नहीं हो सकता। इब छांट लो किसका शरीर कोनी, एक का बचा है, जिसकी पिंडी बनाई है गोल गोल, बिंदी है वो। नहीं तो शरीर होंदा तो फोटो खींच लेंदे, शंकर का खींच लिया जिस तरह, विष्णु का खींच लिया, नारायण का, कृष्ण का, राम का, इन सारा के फोटो हैं, पर शिव जी का कोनी, क्योंकि शिव जी का शरीर है कोनी। और उसके बारे में अगर पढ़ा हो, सुना हो, देखा हो, तो या चीज भी क्लियर है कि उसके माँ बाप कोनी, क्योंकि जब उसका ब्याह होया था, जब उसकी शादी हुई, बालक की शादी करा करें, जब उसके गोत्र और माँ बाप और वो सारी चीज पूछा करें, भई इसके बताओ, तो उसमें जिक्र आवे कि शिव जी का तो कोई माँ बाप नहीं। और इसे बात पर नाट्या भी था, किसके ना खानदान का बेरा, ना माँ बापां का बेरा, किसे का भी कोनी बेरा, मैं कोन करूं अपनी छोरी का ब्याह इस तरह। तो शिव के कोई माँ बाप नहीं, और जिसका कोई माँ बाप नहीं, वो ही सारी दुनिया का बाप हो सके। वो शिव जी ईब इस टाइम इस दुनिया में आवे, वो आके जब अपने बारे में उसने बताया तो भरोसा होया। आपके बेरा नहीं होया है कि नहीं, हमने सुना तो म्हारा भरोसा होया। और दूसरी चीज एक न्यू भी, भरोसा थोड़ा घाट भी होया, लेकिन न्यू सोची, अक भई जै असली भगवान आ रहा होगा अर हम चूक गए तो, क्योंकि भगवान तो सारी दुनिया का बाप है, इनका बाप है तो म्हारा भी है। और जै आ रहा हो और हम ऊए अपने अहम में अक हाँ न्यू भी आया करे भगवान, और जब वो आके चला गया तो म्हारा जितना पछतावा और किसका होगा? एक है बाप सारी दुनिया का, मेरा भी, इसे दुनिया में आया, पुकारा मन्ने, और मैं मिल नहीं पाई, इसते माड़ी तो के बात होगी? तो यो भरोसा करके न फिर आगले को किल्ले नाम तो करावे कोन थे। नू कहते, भाई रोज ज्ञान सुनो और थमने भगवान ते मिला ल्यावांगे। ठीक है, या भी आसान सी चीज थी। फिर इसके बदले में भाई के करना पड़ेगा, के छोड़ना पड़ेगा? क्योंकि इब तो न्यू था कि भगवान ने पाण खातर तो घर बार, गृहस्थी, बच्चे सब कुछ छोड़ना पड़े। वा चीज भी कोनी पाई। भई के छोड़ना पड़ेगा? बीड़ी छोड़ दो, सिगरेट छोड़ दो, दारू छोड़ दो, हुक्का छोड़, गंदी गंदी चीज छुड़ावैं थे। भई ये चीज तो ऊं भी ना राखणी चाहिए आदमी ने। जब चैन ते जीना है, नहीं तो लगातार रोज होका पीऊगा तो फेफड़े खराब हो जाएंगे। या तो कॉमन सेंस की बात है, ऊं भी आदमी ने ढंग से जीना है तो खराब खराब चीज छोड़ देनी चाहिए। तो ये भी कोई खास बात कोन लागी भाई। ये चीज असल में तो मातायां में तो होंदी है कोनी। थारा में तो होका कुण कुण पीवे है? कोई नहीं। दारू पीवे है कोई? कोई नहीं। बीड़ी पींदा हो कोई? आधी चीज तो ऊं ना पाऊं। तो खराब खराब चीज नू बताई भाई, ये चीज छोड़ दो, परमात्मा ते मिला ल्यावांगे, रोज उसकी बात सुनो। और परमात्मा ते जब मिले, जब वाकई लाग्या कि सारी दुनिया के आग लाग जाओ, चाहे यो एक अपना हो जा, तो फिर सारी दुनिया की जरूरत है। क्योंकि सारी दुनिया ने अपना बनाने की कोशिश करी और होया कोई नहीं, कोई अपना नहीं होया। सारी उम्र लाग जाए आदमी की, एक आदमी न्यू कहण ने नहीं पांदा, हाँ इस पे तो भरोसा है, वो मनमाने तड़के चौड़े मरवा दे थमने। बहुत भूंडी बने उस टाइम। और फिर आदमी ने न्यू लागे है कि किस खातर जीना है, जीण ते ही भरोसा उठ गया। तो या चीज परमात्मा ते मिल्या पाछे समझ में आई कि सारी दुनिया की जरूरत किम्मे कोनी। खामखा की ये तो पंचायत कट्ठी कर राखी है, आनी जानी किम्मे नहीं, कोई अपना ही नहीं। दिखण दिखण के हैं, के नकली नकली हैं, के अपनी गरज में चोपड़न के हैं, और सैं ही नहीं असलियत में तो। तो परमात्मा जब मिला तो या चीज समझ में आई कि उससे प्यारा तो दुनिया में कोई है ही नहीं। वो अकेला ही अपने बल हो जा तो सारी दुनिया रहने के लायक बना देगा। तो उसते मिला पाछे या चीज समझ में आई। फिर उसते जब अपनी सारे सवाल खत्म हो गए ना, सारी समस्या खत्म होगी अर जिंदगी में खुशी आ गई ना, जब हमने या चीज पूछी भगवान ते कि ईब म्हारी सारी समस्या तो तने खत्म कर दी, ईब बता के करा? क्योंकि जिसने म्हारे खातर किमे करया हो, उस खातर किमे तो करना बने है ना। आपका बालक किसी ने नौकरी लुआ दिया हो, तो आप उसका धन्यवाद तो करके आओगे, बने है इतना तो ना, तो इंसानियत है के हुई। हमने भी पूछा, तो उसने एक एक काम बताया कि यह सारी दुनिया रही ना, ये सारे मेरे बच्चे हैं। थाम तो मिल लिए अर थारी समस्या खत्म होगी। वे और समस्या के में हैं, दुखी हैं अर मेरे बालक हैं, उनने समझा के और उनने मेरा यो संदेश दे के मेरे ते मिला दो, यू काम रह रहा है। जुकर राम अर सुग्रीव दोनों मिले, तो सुग्रीव ते पूछा, भाई, के काली है तने? तो राम ते ही बताई उसने, अक मेरी पत्नी खोस राखी है मेरे भाई ने, बाली ने, अर मेरा राज भी खोस राख्या है। राम ने के कही, मेरी सीता खूरी है, मैं तेरा राज अर तेरी पत्नी तो दिवा दूंगा, फिर तू मेरी सीता टुआ दिए। होई थी या बात। ये भगवान वाए बात कहे, थाम सारे दुखी हो, किसे न किसे समस्या में हो। भगवान न्यू कहे, थारी समस्या तो मैं खो दूंगा, थारी समस्या तो बाएं हाथ का खेल है, ठीक कर दूंगा मैं। और राम ने ठीक कर दी सुग्रीव की, कर दी ने। फिर काम किसका पड़ा? फिर राम के कहे है, भगवान के कहे है, मेरी सारी सीता है ये आत्मा, दुनिया में जितनी भी है, और ये रावण की कैद में है, बेचारी दुखी है, समस्याएं के में है, और मरण ने तैयार बैठी है। चिता जलाई बैठी थी सीता, अक मैं मरूंगी जब राम का संदेशा नहीं मिला तो। तो सारी ये सीता टुआणी है। म्हारा काम कर दिया राम ने, हम सीता टोण खातर लिकड़ पड़े, जितनी पाऊंगी उसने मिला देंगे राम को। तो थाम सारे हो सीता, थारे भी काम सारे कर देगा भगवान। उस खातर मुश्किल कोनी, क्योंकि उसकी सारी कथायां में के वर्णन है परमात्मा का, चिटली आंगली के छींटे ते सारे काम हो जाए उसके। के दिखाई, मतलब कम ते कम प्रयास ते सारे काम कर देगा थारे। लेकिन फिर उसका काम के है? सीता टोण का। फिर सारा के काम खत्म करके न, और वो इसे काम ला दे है कि मेरी सारी सीता टुआ दो। उसमें दिखाया है सीता एक थी, ईब बेरा पाटा सीता तो घणी ए थी, और सारी टोणी है राम ने। तो ईब यो काम, हम थारे में ते सीता टोण आए हैं। जो जो उसकी सीता होंगी टो के उसते मिला देंगे। और बस यू काम है। जां ते हम ना खुद चैन ते बैठदे, ना किसे ने बैठण देंदे। आ जाओ, आ जाओ और चालो, चालो, सुनाना है, यू है। इस कारण ते करा हाँ ये सारा। ई परमात्मा सुनावे के है के नहीं, वो एक दिन में थारे ताईं पूरा सुनाया नहीं जा सकता। वो अलग-अलग लेसन है, 7 दिन में पूरी होगी वा कथा। आपने सुना भी होगा, घर में जब कोई समस्या आया करे ना, तो सप्ताह बचवाया करे, 7 दिन की कथा रखी जाया करे घरां में, और बिठा के बामण 7 दिन की कथा कराया करे, सारे बैठ के सुना करे। या वा कथा है 7 दिन की, जिससे घर भी शुद्ध होगा, आत्मा शुद्ध होगी, हम निश्चिंत हो जावांगे और हमारी समस्या खत्म होगी। क्योंकि समस्या खत्म किस चीज से होंगी? कोई जादू मंत्र कोनी ने, आपके भीतर समझ भरी जागी और आप उन समस्या ने सोल्व करना सीख जाओगे। यो तरीका है। तो 7 दिन की या कोर्स है पूरा, वो 7 दिन के कोर्स में पूरा आपको समझाया जाएगा परमात्मा के सुनावे। तो वो मैं नहीं सुनांदी आज आपने, वो आप 7 दिन का करियो, आपके आड़े ही क्लास होवे सुनीता बहन जी के घर ने, कोई दूर नहीं, जमा ए नजदीक है। तो उसमें है 11 बजे की क्लास है, 11 ते 12, 1 घंटे की। उसमें आप रोज सुनन खातर जाओगे तो 7 दिन के कोर्स से आपकी सारी समस्या का आपने सॉल्यूशन मिल जाएगा। ठीक है, तो यो बताण खातर आए थे। ईब एक आपने गीत सुना दूं, उसके बाद आपकी छुट्टी कर देंगे। Thank you.